अगर आप चाहते हैं कि बजरंग फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे लालू चाचा प्रणाम। अब की बार बख्तियारपुर क्षेत्र से किनका टिकट दे रहा है? विधायक बनाओ और माला पहना कर स्वागत करो और फिर देखो बख्तियारपुर बजरंग स्टूडियो छाप पहचान हउवे लालू चाचा जी के जाने हउवे, लालू चाचा जी के जाने हउवे, लाला के ने छाप पहचान हउवे लालू चाचा जी के जाने हउवे। बख्तियारपुर के विधायक बनावे के बा, बख्तियारपुर के विधायक बनावे के बा, अनिरुद्ध भैया के जितावे के बा, अनिरुद्ध भैया के जितावे के बा। अनिरुद्ध यादव जिंदाबाद, अनिरुद्ध यादव जिंदाबाद, तेजस्वी जिंदाबाद, लालचंद छाप जिंदाबाद। पूरा बिहार के बिगड़ गइल दासा, शासन प्रशासन सुतेले कके नासा, शासन प्रशासन सुतेले कके नासा। तेज प्रताप भैया कइले हो वादा, जनता के काम में न आई हो बाधा। भ्रष्टाचारियन से मुक्ति करावे के बा, भ्रष्टाचारियन से मुक्ति करावे के बा। अनिरुद्ध भैया के जितावे के बा, अनिरुद्ध भैया के जितावे के बा। तेजस्वी जिंदाबाद, लालचंद छाप जिंदाबाद, अनिरुद्ध यादव जिंदाबाद, लालू यादव जिंदाबाद, तेजस्वी यादव जिंदाबाद, तेजस्वी जिंदाबाद। अब की ना झांसा में आवे के बा, सत्ता से चोर के भागा दे के बा, सत्ता से चोर के भागा दे के बा। कोई विकास आस दिल में जगाली, युवा के नौकरी में होई बहाल। कहे संटुआ सोनू ना डेराए के बा, कहे संटुआ सोनू ना डेराए के बा। अनिरुद्ध भैया के जिताए के बा, अनिरुद्ध भैया के जितावे के बा। रिकॉर्डिंग बाय बजरंग स्टूडियो ग्यासपुर।